¿Cómo está? ¿Cómo por el luz? ¿Cómo una disculpa por el luz? ¿Cómo una gaume? ¿Y para todo lo que hay que lo tarro? ¿Cómo una gaume? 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 ¿Cómo ¿Cómo puede ser? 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 ¿Cómo अभी सुबह से के पढ़ला स लइकन के आ सुबह से के पढ़ला हम के रसोईया वाली बानी जा आ ओकरा बाद झाड़ू वाला बाल के पढ़ावत रह लइकन के अभी तब के हो अब बैठाव गोइल हाल हलो त ई बताई सुबह से लेके अभी तक के हो अध्यापक आइल कि ना आइल आइ ना रे अभी हम कौन मास्टर आइल हलो आपका राजेश कौन से पद पर हैं आप सफाई कर्मी अभी आप कहां पर आए हुए हैं अभी देखा राजा जा रहा था कि आप बच्चों को पढ़ा रहे थे क्या मामला है ओ मास्टर साहब आए थे तो कहे कम जा रहे हैं मीटिंग में थोड़े देर देख रहे हैं देखते रहिए तब तक मास्टर साहब आएंगे कोई जा रहे हैं इस स्कूल में कितने मास्टर हैं कितने लोग आए हैं सुबह से लेकर अभी तक बाकी लोग कहाँ हैं? बाकी लोग हमें पता लगा किसी पर अभी लगभग कितने देर से आप बच्चों को पढ़ा रहे हैं? लगभग स्कूल में कितने देर से अध्यापक नहीं थे? आधा घंटा